प्रिय भक्त, अगर आप चाहते हैं आपका जीवन धन धान्य ऐश्वर्य और खुशियों से भरा रहे तो अर्गला स्तोत्र के इस मंत्र का इस नवरात्रि से शुरुआत कर सकते हैं। इसे प्रतिदिन सुबह शाम 108 बार करना है। इस मंत्र का जाप करने से यश की प्राप्ति होती है, धन की प्राप्ति होती है और साथ में आरोग्य और सौभाग्य की भी प्राप्ति होती है। विशेष रूप से जिन लोगों की शादी नहीं हो रही है उन लोगों को इस मंत्र का जाप करने से विशेष लाभ प्राप्त होता है। तो चलिए शुरू करते हैं मंत्र जाप। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेषो जहि।
देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि।
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि।
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि।